कौन सा कलर? देख ना अपन हिसाब से। हाँ, मोला खाली साड़ी लेना है, ब्लाउज सिलना है, साड़ी लेना है, ब्लाउज सिलना है, यही मोर दिमाग में रहिस हे। ओकर वजह से मैं भी भूल गया हूँ, साड़ी मिलिस तो चुपचाप लेके आ गया। तो संगवारी हो, लेके आ गए ना हमन साड़ी वाड़ी, ब्लाउज। तो संगवारी हो, रात के बज गए 1, अउ हो गए तोर ब्लाउज कंप्लीट कि बचे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं आया हूँ लंच टाइम में घर खाना खाए बर। अउ आज हमन कहीं जात हन, मतलब गीता बर ना, मैं ह ना एला साड़ी दिलाए बर लेगत हों संगवारी हो। काली ना ये ह उपास रहूँ कहाथे वट सावित्री के, तो अभी हमन खाना वाना खात हन, देख सकते हो आप मन ह। अउ दोपहर के आथों ना संगवारी हो मैं, तब मैं बासी खात हूँ, देख सकते हो आप मन ह रोज। अउ ये दे हमर टुक्कू मुक्कू मन ह ए मेर बैठे हे, खाना वाना खात हे। देखत कैसे झलवा है। त एला बोले रहेंव संगवारी हो, तैयार वैयार हो रही के रहिबे मतलब, अउ ये देख ले अभी तक ले अइसने घूमत हे, खाना भी नहीं खा हे। अब खाना वाना खात हन, ओकर बाद फिर हमन जाबो, फिर ओकर बाद हमन जाबो बाजार। तो आप मन ह बने रहू वीडियो में अउ देखना आज के वीडियो। एला कैसे वाला साड़ी दिलाहूँ आज। बोला ना संगवारी हो, गर्मी के नाम से ना नाइटी बने लागथे। 2 मिनट लगथे साड़ी पहने, साड़ी नहीं पहने तो रोज गाली खाता हूँ। तो आज एला कैसे वाला साड़ी दिलाथों मैं, आप मन देखते रहो, वीडियो में बने रहो संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, हमन जात हन गोल बाजार साड़ी ले बर। संगवारी हो, बने रहो वीडियो में। ये देखो, हीरोइन तैयार हो गए है और गाड़ी में रह के कहाँ जात हस? गोल बाजार। काबर? साड़ी ले बर। साड़ी ले बर। तो संगवारी हो, हमन जात हन। तो संगवारी हो, ये हरे हमर रायपुर के गोल बाजार, और हमर घर से ज़्यादा दूर नहीं है संगवारी हो, 1 से 1.5 किलोमीटर है। तो देख सकते हो अभी धूप है और धूप की वजह से ज़्यादा माहौल नहीं है। कौन सा कलर? देख ना अपन हिसाब से। त मैडम ह छाटत हे साड़ी, देखत हे अगर पसंद आ जाए तो, लेकिन एला पसंद नहीं आत हे संगवारी हो। अब्बड़ बेर के देखत हे, छाटत भी हे, लेकिन कोई साड़ी एला पसंद नहीं आत हे। देखथन कोई अच्छा से साड़ी मिलही कि नहीं मिलही एला अपन चॉइस के, जैसे एला चाहिए। अरे वो बाजार गे रहिस हे, लेकिन एला साड़ी पसंद नहीं आइस, तो हमन आ गेन वापस। जाओ ना दुकान जाओ। तो अब शाम को जाबो संगवारी हो, शाम को तो फिर आप मन ला दिखाबो। हाँ, अभी तो पसंद नहीं, शाम को जाबो ना। अब ये चिंगरी मन आए हे। का मंगात हस? दुकान भेजो, दुकान मेहंदी बर। तो मेहंदी मंगात हे, ठीक है। दे ना। चलो संगवारी हो, मोर लंच टाइम हो गए खत्म। मैं आए रहे हूँ लंच टाइम में, तो अब मैं जात हूँ। शाम को आहूँ काम से, तो फिर हमन जाबो मार्केट, तो आप मन ला दिखाबो। तो संगवारी हो, बताओ, रात के अभी बज गए हे 8, 9 बज गए हे। अब हमन बाजार गे रहेन, बाजार से आ भी गेन और वीडियो बनाए बर भुला गए भुला गए। एकदम से, का बोलो, तैसे दिमाग से निकल के संगवारी हो। साड़ी ले डाले हो, साड़ी ले के बाद फल अस्तर ले डाले हो, फल अस्तर ले के बाद पूरा सब्जी वगैरह ले ले हो, फल वल पूरा ले ले हो। ओकर बाद मोला याद आ, यानी कि मोला याद आइस कि वीडियो नहीं बना। ये तो फिर मत पूछ, ये मोला ही दोष देथे कि वीडियो नहीं संगवारी हो, एला भी याद करना चाहिए ना कि वीडियो अधूरा है, हमर ब्लॉग कंटिन्यू करो। अब पूरा ले डरेन, तेकर बाद बोलथे कि वीडियो तो नहीं, तो संगवारी हो, देखो, का बोलथे त, एक खुदे काम से लेट से आइस हे भाई, ओकर बाद मोला खाली साड़ी लेना है, ब्लाउज सिलना है, साड़ी लेना है, ब्लाउज सिलना है, यही मोर दिमाग में रहिस हे। ओकर वजह से मैं भी भूल गया हूँ, साड़ी मिलिस तो चुपचाप लेके आ गया। तो संगवारी हो, लेके आ गए ना हमन साड़ी वाड़ी, ब्लाउज भी ले का नहीं ले? रेडीमेड ब्लाउज रेडीमेड ब्लाउज देखा था। संगवारी हो, हाँ, अभी अपन साड़ी के ला, ब्लाउज ला ना अर्जेंट सिलही अभी। हाँ, फिर बाद में किथे कि हर ब्लाउज ला खाली अर्जेंट किथे, किथे फिर। तो अभी सिलही तो ओला भी दिखाबो अगर बनही, काबर कि अभी रात तक। हाँ, साड़ी दिखाथन संगवारी हो। नहीं दिखाथन साड़ी, बोले रहे ना दिखाबो करके, चल ला साड़ी। कल पहनू तही देखी गा। कल पहनी तो देखी गा, पहली दिखा दे। संगवारी मन बताही कैसे का है, कैसे लगत है। तो संगवारी हो, ये तरफ ये देखो साड़ी, ये तरफ लात है तो दिखाई। ये देखो संगवारी हो, ये वाला साड़ी। मैं हलवा जलवा साड़ी ले हेबा। ये देखो, इस टाइप के एमा, इस टाइप के एमा ना मोती वगैरह लगे हे। और ये पूरा रेड कलर के ले हे, काबर कि पूजा उजा के लिए हरे करके, पूजा में पहनना है करके। पुराना जमाना के साड़ी हरे संगवारी। बाकी ठीक है, मोला तो अच्छा लगिस हे। और आप मन ला कैसे लगिस तो बताहू, या फिर आप मन कल देखू, कल पहन के ये ब्लॉग बनाही तो कल वाला ब्लॉग में मिलही आप मन ला दूसर ब्लॉग में। ब्लॉग यहीं समाप्त करबो। हाँ, आज वाला ब्लॉग यहीं तक के रही, आज रात तक के। ओकर बाद फिर कल एक नया ब्लॉग ते बनाबे, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे साड़ी अभी लेके लाहन, एक साड़ी अउ हे ले, ओला अभी नहीं दिखाना मना, दो साड़ी लेहन, दो साड़ी लेहन, ओला बाद में दिखाबो। फिलहाल एला अब कल पहनी पूजा में, अउ अभी संगवारी हो, मैं मेहंदी लगा डरे, देखो। अउ मेहंदी लगा डरे। नहीं है, मैं मेहंदी ला लगाओं, मोर माँ पानी चल, पानी चल बोलिस, त फिर ऐसे निकाल देंव, पूरा झड़ा देंव। ये देखो, ये मोर एको कनी प्यार नहीं करे संगवारी, देखना मेहंदी एको कनी। वाह। संगवारी हो, तुरंत लगा के तुरंत धो दी अउ बोली कि प्यार नहीं करे, ये कौन सा बड़ी बात है? कौन सा बड़ी बात है? सही बात तो है, प्यार से नहीं करे मोला। ते ये देखना। रचना होही त खुद रच जही हो, काबर कि ते जल्दी धो दे हस। हाँ, खाना ना बनाना भी बोल के ना धो दे हूँ मैं। संगवारी, चलो। हाँ, तो संगवारी हो, वीडियो ल इही करथन समाप्त। हाँ, अभी संगवारी हो, अभी हमन ना आम लान, तेला खाबो, तेला आप मन ला नहीं दिखा। अरे नहीं हुआ। आम लाबो। मैं मार्केट गई थी। आम अभी खाबो। आ रही हूँ बाबू। आम खाबो ना हो, आम लास ना। हाँ। हाँ, आम ला है, तेला अभी खाही, खाबो। आ मुकु खाबो ना बेटा? हाँ, खाबो, देख ना कैसे झांका, देख ना, देख ना। अउ फिर ये सिलाई करही ब्लाउज व्लाउज ला, तेला दिखाहूँ, तो बने रहो वीडियो में, ठीक है संगवारी। संगवारी हो, देख सकते हो कटिंग चालू हो गई ब्लाउज के। एती देखो संगवारी, हो गए चालू, चश्मा लग गए हे अउ संगवारी ला। हो गए चालू। अब कोशिश यही है कि अभी सिला जाए, ताकि कल हमारे कोई टेंशन मत ले। मुक्कू ला देख लो का करत हे। मिट्टू, मिट्टू। का करत हस रे वहाँ घुस के? चला बाहर निकल। आ बेटी, आ जा मम्मा। मिट्टू, मिट्टू। तो संगवारी हो, ये देखो कटिंग होथे, ओकर बाद सिलाई करही, तो फिर आप मन ल दिखाथन ये कैसे सिलथे अपन ब्लाउज ला अर्जेंट में, है ना? तो बने रहो वीडियो में। और टुक्कू बेटा यहाँ क्या कर रहे बाबू? क्या खाए रे बाबू रे? बाबू का खाए बेटी? दिखा, का लगे तोर मुंह में? छी, का लगे दिखा। संगवारी हो, खटाखट खटाखट सिलाई भी चालू हो गई। कितना कन हो गए हो? अभी शुरुआत। अभी शुरुआत होत नहीं है, अच्छा खासा सिला गे। के बजे तक सिल डरबे? 1 बजे लगा मोला तो। ते हुक लगा। संगवारी हो, टाइम मैं दिखात हूँ आप मन ला। ते हुक लगा दे। 11:30 हो चुके हैं। अब देख लो, अभी ऐसने सिलथे संगवारी हो, रात रात ले आँखी फूटत हे किथे तहाँ। चश्मा लगाना। कते में रखा? कहाँ है चश्मा? तो संगवारी हो, यहाँ पास ना इतना फटाफट फटाफट वाला काम चलत हे, मैं कर करके देत हूँ सिलाई, जोड़ जोड़ के मतलब कि देत हूँ। अब एला लगा दे हूँ हुक बटन बर, आई हुक आई बनाए बर। तो तोर काम कैसे चलत हे? चलत हे संगवारी, खटाखट खटाखट चलत हे। तो संगवारी हो, ब्लाउज जल्दी कंप्लीट होय बोल के मैं यहाँ एक साइड ला, हुक साइड ला कंप्लीट करके ओला दे दे हूँ, तो वो लगावत हे। अब आई वाला साइड ला कंप्लीट करके दूँ, तब फिर आई बनाही बेचारा ह। अब मैं बनाता हूँ पीछे डिजाइन ला, ओकर बाद बच जाही थोड़ा से अस्तीन, तो मोर ब्लाउज कंप्लीट। फिर कल पहनूँ मैं हाँ। का बोलता संगवारी? हाँ संगवारी। संगवारी हो, रात के बज गे 1, अउ हो गे तोर ब्लाउज कंप्लीट कि बचे? हो गे, हो गे, लगभग हो गे। पहन के देखूं एकर फिटिंग का है, कैसे है। तो संगवारी हो, तब बता सकता हूँ। हो गे हे ब्लाउज कंप्लीट पूरा टोटली, 1 बज गे। तो चलो, 11:30 बजे स्टार्ट करे हम रात के। तो आज के ब्लॉग ला करथन यहीं खत्म। ठीक, मिलथन कल के ब्लॉग में। बोले तो वट सावित्री के पूरा ब्लॉग देखे बर तैयार हूँ संगवारी हो। बनाबे? बनाबे। बनाहूँ तो कहाँ था पता नहीं, गाँव जाए के बाद पता चली, काबर कि गाँव में खुद अकेला जाहूँ ना। तो संगवारी हो, कल मैं एला गाँव छोड़े बर जाहूँ अउ ये उपास वहीं रही। तो आप मन कल वाला ब्लॉग ला अलग देखू, आज के ब्लॉग ला करथन यहीं खत्म। तो मिलथन संगवारी हो एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। शुभ रात्रि।